जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, सुप्रभात। चलो आज चलथन फिर नया ब्लॉग वीडियो के साथ। आप मन ह हमर वीडियो में अंत तक बने रहो। आज 2 तारीख हे संगवारी हो, मंडी जात हूँ मैं, धान सोसाइटी, वहाँ पे डालत हे। आज टोकन हवे हमर धान के, मतलब डालत हे पापा और माही जी ह। वहाँ पे बड़े माँ बैठे, ठंडा लागत इसी करके। अभी तो बाहर से घूमत हे। का खाथस भाभिया? का खाथस बेटी? बता ना। मटर के। मटर? आओ। महू देना। आओ। हम नहीं खान। ते खाए? आधा ज्यादा पूरा धान भरा गे दे संगवारी हो। आज जही सोसाइटी। जसू तक आवत हे अपन घर ला सुबह सुबह। जय जोहार बोल, गुड मॉर्निंग बोल जसू। हाय कर दे। बाय नहीं, गुड मॉर्निंग बोल। गुड मॉर्निंग। हो गया, अब नहीं डालो, हो गए। नहीं, मतलब चार ठन बस रही ना। हाँ। ए, जसू के दू ठन दांत दिखथे, चार ठन। हमरो अदिति के दांत आथे। धान बच के बस ओपत हवे अभी। अउ एती एदे गाड़ी लोड हो गे जाए बर, सोसाइटी जही अभी। संगवारी हो, मैं नहा डाले हूँ अउ तैयार भी हो गए हूँ। आज शुक्रवार भी हरे, मैं उपास भी हूँ, मोला पूजा करना है। मोर पूजा के तैयारी भी हो चुके हे दे। मोर पूजा के तैयारी भी हो चुके हे संगवारी हो दे। मोला पूजा करना है। उनको पूजा के बाद। मोर अदिति कितना मस्त है, अदिति। फिर मोला चला आदमी कटवाए, चल, चल, चल। संगवारी हो, फाइनली पूजा करना शाम हो गई है। अब मोला कुछ सामान बनाना है, ताकि आज अदिति के भी स्पेशल डे हरे। तो अब चलो, आप मन ला मिलाथा, अब का बनाना है, चेक करते हैं। संगवारी हो, पूड़ी के साथ में आलू सब्जी अच्छा लगथे, इसलिए आलू सब्जी बनाया हूँ थोड़ा से, काबर कि एती आज स्पेशल डे हरे ना, तो एती खीर भी बने है। ऊपर में साथ ये देखो, खीर भी बने एक गंजी। एती मोर खीर भी बन के रेडी हो गई है। पूड़ी बनाए बर मैं लोई बना ले हूँ, एक संगवारी हो, आटा सना के लोई भी बन गई हूँ। ओती आगी भी तरफ जलत हवे, ओ तरफ चूल्हा में बनाऊँ जात हूँ। तो देखा, छोटे छोटे ओ, तो चम्मच कर दो, बड़े चम्मच आए, छोटे चम्मच। एने, एने। नहीं बनी तो पापा, पापा के पास शिकायत करूंगी मैं, आप बता दीजिए। बस बाबू, बड़े पापा तो के पास नहीं तो, ये है कि मजाक उड़ाता है। पापा कहाँ से बताऊं, तो भाभी मोला मारथे, अदिति मारथे, इसे। तेल गरम हो गया का? हाँ। तेल गरम हो गए हे। फुलत हे। आगी बड़ बरत तेकर सेती हवे। मैं भाभिया के नाम बताऊं। डालों का? दाल भाव बना। तोर नाम बताहूं कहा, तोर नाम। मत बता दे। तोर नाम बताहूं कहा पापा ल, तोर नाम। मत बता दे। मंजन चुहत हे। मंजन, हाँ। का बनात हस जी? एकदम वहाँ कला देख के सोचता है। सोचे पड़ गए। ओ, खाबे? देखो संगवारी हो, हमर यहाँ बनत हे अभी पूड़ी रोटी, जेला हमन छत्तीसगढ़ी में कथन बरा सोहारी। सोहारी रोटी कथे, बरा नहीं कहे, बरा काला कथे? अदौरी, उरिद दार के बनथे, तेला बरा रोटी कथे। Special day of my life, of my life कि our life? Hrithik life. Our life. चलो। चलो बहनी, कुर्सी लेके आओ, बैठो। ये अकेला बैठ देखो ना, दादा पास बैठी थोड़ी, ठीक है? ये कुर्सी बैठ गई। हाँ। बोलो, बोलो, कुछ तो बोलो। चलती नहीं है बेटी का। आजा, आजा। हाँ। सोए के टाइम हो गए, तेकर सेती रोवत हे। क्या हुआ? क्या हुआ बेटा? होत का हे कहात हे? बैठार ले हे, मतलब ये मन करत का हे कहात हे? दे दे, छोटी बनी, दोनों की कर बच्चा। ऐसे बगल से दे दे। बैठी रही। ए भाभी, आती देख। ए दे। बड़े जन मुंह में लील दी इसका। खा, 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 दांत वाला है। खा बेटी, खा। देख, वाह, दादी खा, दे दे, एक खा बेटी, चाचा भी खाएगा। नहीं खा, नहीं, नहीं खा। ए बाबू, नहीं धर ना, फिर खवाई ना तोला। और चीची खाई? वो मिठाई खाने, वो मिठाई खाऊंगा, मिठाई खाने। दे ना बेटा। तू बन खा। दे, दे। ए, पापा ल दे देबे। कुछ नहीं दिखे। खाना दे, नहीं खाते ना। खाना जी, खाना। ले बुग्गा, बुग्गा, बुग्गा। बुग्गा रे, बुग्गा, बुग्गा रे, आ। बहुत वहाँ रही रे। बुग्गा रे, बुग्गा रे, बुग्गा रे, बुग्गा रे। ए बेटी, चल, हाँ। अब नान नान ला खाइए, मोर बुग्गू मन। बुग्गू। या, एला खा, एला खाबे का नाम? नानचुक। नानचुक खाएंगी बच्चू। नानचुक क्रीम खाएंगी बच्चा। हाँ, रहीन बेटी। बुग्गा के आज गोद उठा रे। चम्मच में पीही, वैसन कहाँ पीही? हाफ बर्थडे 6 महीना में मना रथे। हाँ, तो हमर बेटी 7 महीना होथे हाफ बर्थडे। हाँ, 14 महीना होय तो लइका। पेट भर के तेकर सेती नहीं कहा था। चलो, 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 मम पियो, मम पियो, मम पियो। गरम पानी। पेट भर गए। हाँ, पेट भर गए बेटी। ये देखो तो, ये दे, दे। ये दे। चल देख एती ला। भव्या, पापा देख, पापा देख, एती पापा ना। हो गई। अरे वीडियो होथे का रे? एक पापा साथ। दीदी। कौन बची से? देख तो दीदी। ए दीदी, आओ। तो संगवारी हो, अदिति के हमन ह मुंह जुठार डरेन, हैं, अउ ओकर बाद में ये ओकर कुछ गिफ्ट हे, ये जो बड़े वाला टेडी बियर दिखत हे, टेडी बियर, एला ओकर बड़े मामा लाए हे, अउ तकिया के साथ में दो पीस लाए रहिस हे अदिति और ओकर बड़े बहन भाव्या के लिए। भाव्या के रूम में ओकर पिंक कलर के और संगवारी हो, ये जो रंगीली दिखत हे, ये रंगीली ला और ये छोटे वाला टेडी बियर ला और ये बाइक ला मोर दोस्त मन लाए रहिस हे अदिति के लिए। हाँ, हाँ। और ये मोर अदिति, थोड़ा एकर तबियत ठीक नहीं लगत संगवारी हो, तो ये हा रिंग रिंग आवत हे। रिंग रिंग आवत हे, कपड़ा वपड़ा सब निकाल दे अदिति रे। अब अदिति आज पहला अन्न ग्रहण करे ना बेटी, कल से मोर साथ दाल भात खाही, इसे गुलुम गुलुम दाल भात खाएगी। हाँ, मम्मा, मम्मा, मम्मा। पापा को हाय बोल दो। ओए मम्मा। पापा बोल दो। पापा, ओ मेरे अपने मम्मी पापा के दर्शकों को हाय बोलो बेटू। पापा बोलो। देखो दोस्तों, मोर बेटी ला देखो कितना क्यूट लगत हे। अपन आशीर्वाद दो संगवारी हो मोर बेटी ला, आज ओकर पहला अन्न ग्रहण रहिस हे। या, खिलौना खेल रही है क्या? मम्मा। अब लेंगे तेरे लिए बड़ा वाला टेडी, ठीक है? मम्मा, अदिति मम्मा रे। देखो संगवारी हो, अदिति अपन खिलौना मन के साथ खेलत हवे, एकदम मस्त बैठ के। बेटू, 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 बेटू। अदिति, अदिति। मम्मी।